वाह कावड़ा न्या तुझे चेहरे ते बीठी आजा। छो न कावड़ कया, मां भी इंसान आया। सजो डी रोजी कया ऐं घर अचा त वरी तू बेच तो करी। प्यार जा बबोल तो का विसरी वया आहिन, रंधो ॿियनि जे साम्हूं जलील तो करी। आचली मां तुंहिंजो मुड़सा जेकॾहिं तोखे मूं ॿ लफ़्ज़ चया छा थी पियो? ठीकु आहे, अॻिते मां तोखे हिकिड़ो लफ़्ज़ बि कोन चवंदुसि। हलिया हलिया कची मूंसां रोटी खा। मूं चयोमांइ न मूंखे बुख न आहे, मूंखे न आहे खाइणी। एॾी नाराज़गी साहब पंहिंजे मुड़स सां कसब सां हलकूड़ा हाय तुझी ने मुर्कत मारे विधो में खिले गई। हमेशा मुझे सामू ये खिलंदी कर। तुझे चेहरे ते मुर्कत ॾाढी भरी थी लॻे हाजरी। किथे मुरादी थे या ॾिसे न कान थी करे न तमासो। अगर हाणे त भला नाराज़गी कान्हे न? हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजी यादि रख, जेकॾहिं अॼु खां पोइ तो अकेले सिर को तोखे अहिड़ी भयानक सजा ॾींदुसि जंहिंजो तो तसवुर बि न कयो हूंदो। मुंहिंजे दिलि में जुड़ियल प्रेम ठाहे मिट्टी जो ढेर न कयो। मुंहिंजे वजूद जे नस नस में कूंजल समाइजी चुकी आहे। वो मुझे रूह में एतिरो रलिजी चुकी है थी सके तो मां कूंजल बिना रही न सका। जो न तो समझे मुखे केर, जो न तो समझे। अरे केड़ी आई पलक आया हिडाच हिडाच। छाजला बेन जे पेड़े में लूस पाइप कंदी थी वती। मां ये गुजरम झाती किथे पातम। इला सिठो थी न एड़ो मथे में ठोकी नी सही जो कुत्ता भी रत कोने चढ़ी दई। हल सही हल शिकिल गुम कर बाजी तकड़ी वने हाल रत पीछे रे थन को मुजेरी अचे वो ये छोरी तुझे ला अलाए छा है। बाकी हींअर वेचारन के बेइज्जतो थी करी। भला बुधा या बा कहते तई मैं गिले जा कम त दिस पंजी जाल से प्यार जो गालियां पियो करे। सलना हिन के को अकेलो छजे। हाजुल में गिले जी जाल है जे उन सा प्यार जो गालियों थी करे त तोखे छो थी चिड़ लगे। अरे तोखे केड़ी खबर है, तू त एकड़े हंद बैठो ही न। ये तमाशा रंग त मां थी दिसा पंजी नाकन सा। मुरादा तुझे अॻियां वात खोलण अजायो मां तो सां कुर्ब कयां तो वो सही आ। बाकी ॿिया पंहिंजी जालुनि सां कुर्ब कनि त तोखे ॻाल्हि न थी वणे। अलाए कहिड़ी मिट्टी जी ठहियल आई। आकाश इमा छा ॿुधी रही है? मासूम ऐं नादान बणजी सवाल जवाब न दे। ॼण का तोखे का ख़बर ही ना है। इसका जे औरांगे सफर ते हलण खां अॻु पंहिंजा कदम रोके छॾ। इश्क पाक पवित्र जे रस्ते ते हलण खां अवां मना कंदो। हाँ, तुंहिंजे जोबन खे बाहि में उछलण खां पहिरियां मुंहिंजी ॻाल्हियुनि जा दरिया पार करणा पवंदई। तुंहिंजी ॻाल्हियुनि जो आकाश हर दरिया पार करे वेंदो। तूं रुगो हुकुम कर। तुंहिंजे लाइ सिर्फ इहो हुकुम आहे त तूं कूंजल जी तरफ़ हरगिज न वेंदे।
ॿीहर शिकायत जो मौको मूंखे न मिले। तुंहिंजो हुकुम सरखिंद मां कुंजल सां कोन मिलंदुसि। ठीक है, तुझी जबान ते एतबार है। मिठो हली ये तो जेड़े पैसे ने मार खाई है भाई। अर्चना छाते डंड कटा दई वीसी कुली दे जा। वीसी रखी कोन हुई बाकी खुली है खपनी पैसा पैसा आया पर ओना मा जहर वतो तुम जहर छाला वरतो दई सितन कुतन लाए करनी पचो दानन। अरे तू वरी मुके कुत्तो न चई मा तो कुत्तो न सन चा ये ना कुत्तो मु कुत्ते के कहवा तू छोरो चढ़ी ना छोरा तू ये कोन मोड़ंदी हां तू ये अरे कोन ना मोड़ंदी तक ना दे सके नो मा मरी नी यतीम थी ने। हां भाज मार ते को यतीम थिंदो है। अरे ठकला जी जो दौर थई न दौर में थई तो वाकई दौर बदल जंदो तू वने। डाडे जे दौर में रेडियो कोन हो वरी बापू जे दौर में टीवी भी कोन हुई। हां वाकई ये थिंदो जे भाज मरण दे भा यतीम थिंदो जे। इन दौर में बाता जा बियो चयू डामिया। वाह चुगनू वाह एड़ो त आकाश रे जे मथा पत्तो उछलाए जो हुन जी ज़बान ही बंद थी वई। काडे से बासाई जो तख्त जुगनू सा दुश्मनी का मजाक आचा। ए चुगनू तो साथ दिमाग है जे आकाश चढ़े बासा जो कंत चुकाए पंजे कत मन में रखवा एते देख जी दाल थोड़ी गरिया हां अच्छे में तो आकाश अरे ओ पेरन जा बासा ले तो हां ले तो भला अन्या ताई नाराज किया जा जो मुंह के खराब करे पोए समझ आयो आई हां बाबा मोरे साहिल आकाश रेखे को चलो बरो टाए दो हां वे मां ठरो पियण कोन आयो आहियां। छो सरियो अथई? कम त कोप कोने बस इन असां चाहियो त असां सां वेही दिल विंदराए। तव्हां दिलवंत आहियो मां वञा थो। ओ बासा अरे कूचल जो पंहिंजी दिल मां ख़्याल कढी छॾ बाबा। कूचल सिर्फ चुगनो जी आहे। कुंजल जो ख्याल पंहिंजे दिल ऐं दिमाग़ मां ड्राहे छॾ न त तोखे अहिड़ो ॾारींदुसि जो तुंहिंजे मथां मौत रक्स कंदे नज़र ईंदो। समझी? ही केड़ो अंधेर नगरी जो कानून ठहियल आहे पंहिंजो हथरादू कानून छकड़ियल जंहिंमें न दीन न दुनिया सिर्फ हवेली जी ॾाढाई जी पक्का ख़ातिर ऐं जेको इन्हनि ॻाल्हियुनि खे पसंदि न करे उहो इन जागीर मां बेदख़ल थी वञे। जीअं उन्हनि जे राज ऐं ठहियल जायल जे कानून खे को टोड़े ई न सघे। छा थियो आहे पुट? छोड़ू परेशान है? का ॻाल्हि न आहे अम्मा, बस तबियत थोड़ी नासाज़ आहे।
जीअं कसम खणी आयो आहीं तॾहिं खां परेशान आहियूं। जेकॾहिं तोखे ॻाल्हि पसंदि आई त कसम न खणी आ। जेकॾहिं मां कसम न खणां त मूंखे मूंखां छोली कहे रहियो आहीं? ॿुधाए मूंखे। मां का बि ॻाल्हि न आहे, तूं परेशान न थींदी कर। मारी बाकरी दे तो मां वञा। ही बकरी तोरे खे ॾींदुसि। भोलिया कसम जुगनू तोखे कुझु न कंदो। त मुंहिंजी ॻाल्हि ते एतबार कर। छो मालिक जो कसम खयो अथम। पोइ उन ॾींहुं छो पाण ग़लति इरादा मोॾां वधाए रहियो आहे? कुंजल जी अम्मा हेॾे आ। आई री आई अम्मा। एडो हसीन, वाह वाह जो मालिक जो करिश्मो आहे। मां हसीन आहियां? चङो त ॿुधाई, मूंखे त ख़बर पई न मां केॾो हसीन आहियां। वाकई हुस्न तुंहिंजे टोर खां टिमके पियो थो। सजादा किथां आयो आहीं? चाइना खां या जापान जो माल आहीं? हाँ न जापानी आहियां न चाइना जो माल आहियां। मां ओरिजिनल पाकिस्तानी आहियां। अरे चरी मां त आशिक आहियां, आशिक। कंहिंजो आशिक आहीं? वात बंद करे, धप थी अचे। कुआ खाई आयो आहीं छा? तुंहिंजा वॾनि त ॾाढा ख़ूबसूरत आहिनि, ॼण कुता कतार में बीठा आहिनि। छा चई? कुझु न चयमि, मेरे हिसाब बराबर कयमि। दादा छोरी कीअं थी लॻई? ॾाढी थी वणे। अदा तो देर न कर। अरे छोरा मेरा राजी त थे न। अदा सफा राजिया। काथे राजी आ? रुको पहिरीं चर्चा करे। कोन थी करे चर्चा। राजिया राजी। छा लाइ राजी आ? शादी लाइ। शादी लाइ? ही गुलाब जो गुल तू मुंहिंजे लाइ वठी आयो आहीं? तोखे कीअं ख़बर पई त मूंखे गुलाब जो गुल पसंदि आहे? मूंखे ख़बर आहे त तूं मुंहिंजी हर पसंद जी शइ जो ख्याल रखंदो आहीं। माना त तूं मूंसां मोहबत कंदो आहीं? तू पंहिंजो अकुल किथे खपाए वई या मत खसजी वई थई जो पंहिंजा पैर पुठिते कया थई? सिर झुकाए वञी कदमनि में रखे त वरी ॻाल्हियूं ॿुधीस। अहिड़ी कहिड़ी बाह जो ममण मचियो आहे जंहिंजो अड़ा तुंहिंजे अंदर में सोलनि जी आऊं भड़की रहियो आहे। जुबान खोल त ख़बर पवे न। मुंह जे अंदर जी बाह खे न खोले त किथे सड़ी न पवी। मुंहिंजी ज़ाल तुंहिंजो छा बिगाड़ियो आहे जंहिंजे मथां तूं टांटो तपाए वेठी आहीं? बस बस छा ते एॾो ज़ाल जे अॻे ॾंद टेड़े पियो ॻाल्हाईं? ॾिठमि तुंहिंजी मर्दानगी,
जो पंहिंजो पैर जो जूतो खणी पंहिंजे मथे ते रखियो थी। इहा छोरी नांगण थे नांगण, इन नांगण जे मुंडीअ खे पैर जे हेठां रखंदे न त तुंहिंजे लाइ सही आहे। लत मुंडीअ मथां रखीस न त उन्हे ॾींहुं डंगे मारींदी। नांगण के जेतिरो बि खीर प्यारींदे न त नांगण नांगण ई रहंदी। को भी फिक्र न करा थी, मोह नहीं नांगण के खीर प्याण दंग कयो। हाणी मां नहीं नांगण जी अहिड़ी तरह मुंडी थींदस साह खणंदी लाइ मूं अॻियां ख़ैरात घुरंदी। हाँ, कुछ मुर्स थी, चोरो जो गुलाम न थी। हाजुल वरी छा थियो? मेंगले वरी कुछ थियो थी छा? त पोइ मुरादा पृथ्वी जा कम करिस। हाणे मेंगले सां जहिड़ो ॿुधी आई आहियां। ये त हिक ॿिए जा साठड़िया माठड़िया आहिनि, पोइ छो पिया पाण में जुड़ो कनि? मुरादी हाणे ॾियण वारो वर्ता कयो आहे मूंसां। मेंगले खे चए थी त ज़ाल ते मोचड़ो खण। ये सुबुह सां मूं ते मोचड़ो वसाए ऐं अॾाइण खुश थिए। हाजुल आखिर ॻाल्हि छा थी आहे? मुआरो मुड़स मूंसां खिली ॻाल्हायो त इन ॾाइण ॾिसी वरितो। उन तां मेंगले खे जलील करे मसरियो अथसि। न पुछ, एॾा मेंगले जा कन भरिया अथसि जो मेंगलो चए थो त हाजुल जी निड़ी ते लत रखां। जीअं हाजुल साह खणण जी ख़ैरात मूंखां पिने। हिन मोए शैतान जा त कम ई इहे रहिया आहिनि। असां मथां ज़ुल्म कनि, सल का ॿी टंग बि भॼेसि त असांजी बि जान छुटे। अचण जी जुरत कीअं कई? अम्मा कसारी चओ मोरे अम्मा, तोरे वजूद मां मोरे वहसानियत जी बदबू थी नजर अचे। एड़ो नाफरमान बेटो कले जानी के मां चए इहो मूंखे हरगिज़ पसंद ना है। मञा थो इंसान गलती जो कठपुतलो आहे। मां पंहिंजी कयल खता ते शर्मंदो आहियां। वेलोस माण्हू कॾहिं बि पंहिंजे लूस लूस खां ना आहे मुणंदो। भले तू मोरे अॻियां सोन थी पो, मूंखे तो ते एतबार नाही। एडी दिल में नफरत नहीं कर, सही ना होवे। मां पंहिंजी गलती जो एतराफ करियां थो। ॿीहर अहिड़ी गलती ना होवे। जे चुकनू ॿीहर अहिड़ी गलती करे पोइ जेका चोर जी सजा उहा चुकनू जी सजा। कई जिंदगी जा कसारी पंहिंजे अखियुनि सां ॾिसी चुकी आहे। हाणे हर चेहरो ॾिसी अखियूं पढ़ी वठंदी आहियां त हुनजे चेहरे ते छा लिखियल आहे। भली दुनिया जे नफ़रतुनि जा अंपार खणी चुकनू जे मथां उछला, पंहिंजे गुलनि मथां बर्दाश्त करे पंहिंजे उजरे अंदर जी इहा ई गवाही ॾींदो। मां तव्हां लाइ खीर वांगुरु साफ़ आहियां। हमरे का भी तोरी सफाई न खपे। मां बार बार सफाई ॾींदुसि छो त मां कुंजल जो केचो बणिजी चुको आहियां। बस वाधारे बकवास न कर। जंहिं पेरनि सां आयो आहीं उन्हनि सां वापसि हलियो वञ, न त